भागो, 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 चल भाग, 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 ऊपर। चलो ऊपर भाग के रहो हमन, हमन ऊपर भाग के रहो हमन। कोरोना वायरस हो गे संगवारी, सबो झन ले हाथ। बहुत रे, बहुत रे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव चुलेश मंडावी अउ आप सब मन के स्वागत हे मोर प्यारा सा यूट्यूब चैनल चुलेश मंडावी ब्लॉग में। त संगवारी हो, अभी का हे, कल ही बात हरे, हमर जो गैस सिलेंडर रिहिस हवे पुराना वाला, ठीक है, अभी निकाल दे हन, तो ओमे का हे कल ना वो लीकेज वगैरह होत रहिस हे, तो कल ना मतलब माँ सब्जी खाना बनात रहिस हे, ओकर बाद ना जैसे हमन मतलब माँ थोड़ा सा बाहर तरफ का निकलिस हवे, रेंगिस हे ना, ऊपर गे रहिस हे, तो अचानक से वो आग लग गे रहिस हे। तो ओकर बाद हमन तुरंते देखेन, ठीक है, जस्ट जलिस हे हमन देखे हन, माँ वतनी बेर अंदर आइस हे, तो का करे हन, निकाल देन तुरंते, पहले गैस वैस के सब ला वाल्व वाल्व बंद करे हन, फिर ओकर बाद पूरा निकाल देन। तो का करे हन, अभी हमन हा ओकर जगह में अभी अब नया सिलेंडर ला, नया चूल्हा ओकर जगह में हमन अभी लगाने वाला हन, जो हमर नया हरे, जो तीन ठन वाला हरे। त चलो आप मन वीडियो में बने रहो, देखो पूरा लास्ट तक। संगवारी हो, ये हरे हमर नया सिलेंडर, मतलब वो का बोलथे यार, गैस सिलेंडर के ऊपर चूल्हा। संगवारी का हो, वाला में आगी लग गे रिहिस हवे, जो एकर ले पहले चूल्हा रिहिस ते वाले में मिले रिहिस सरकारी वाला ते वाले, तो ओकरे सेती यार वो निकाल देन। आज के दिन तो घर में रहेन, कोई बाहर नहीं गे रहे, बाहर में जा रहते वो आगी लग रहते ते गए। फिर संगवारी मन माढ़े तभी नहीं, चल आप मन ला दिखा देता हूँ किस टाइप से थे। ये देखो, ये कुछ इस टाइप से हवे, ये मतलब तीन चूल्हा वाला हरे। अभी पहले फिट कर लेन दे, फिट करे लगही। संगवारी हो, कैसे दिखत हे, आप मन बताओ, ठीक है, बढ़िया दिखत कि नहीं दिखत हे। निकाल दो मैं बंटी का पूरा, हाँ, वही तरफ खींच। छोड़ दो, छोड़ दो। लाइटर नहीं लगे, बीच में यहाँ पे चूल्हे हे, ऐसे का? सीढ़ी पे लगे नहीं? हाँ। ऐसे, ऐसे ये चालू बंद कर दे। लाइटर भी नहीं लगे? हाँ, हाँ। तो मतलब माचिस आचिस लगे का? नहीं लगे। तो कैसे चालू होही अपने पर? माचिस आचिस कहीं लगे भी तो चालू। प्यास है, मैं जब वो मोला देखाइस ना, तो आती है ना। चूल्हा वाला। हाँ। चल निकाल, चलो फिट करबो पहली। तो संगवारी हमन पहले फिट कर लेते हैं, फिर आप मन ला एकर एक्सपीरियंस बताऊँ कि कैसा, कैसा। करे है पीछू का। संगवारी हो देख सकते हो, अभी है कुछ अंदर से इस टाइप से दिखथे। ये हरे, एकर अंदर के पार्ट हरे, जो इस टाइप से दिखथे, देखो। ये पाइप लगे हे, ये का का हरे? ये सब जलाए करे का तो, मतलब माचिस वाला काम करथे, मतलब बिना लाइटर के जलथे कथे एला। एक ठो, दो ठो, तीन ठो, ऐसे दिखत हे। चल बढ़िया, जाला वाला हे, चल साफ कर लेन दे। तो संगवारी हो, एला जो है फिट करे बर पहली तो एकर जो है पीछे ओकर पार्ट है, आप मन ला दिखा देथों, देख लो। ये जो हावे ओकर का है, जो मिले रहिस हे सरकारी वाला, तेकर जो साइड में रथे, साइड में रथे ओकर है ना, बॉल्ब का, वही है, मतलब ये लगा के गैस पाइप वाला, वही कर जो है पीछे में हावे, तेकर लिए का है, मतलब थोड़ी दीवार ला छेदा करे लगही पीछे तरफ से, तो पहले छेदा कर लेथन ताकि पाइप सीधा डायरेक्ट ओकर जाए, घुमा फिरा के लेगे जरूरत मत पड़े चूल्हा डाल ले। ये देखो, मोर पापा भी झाड़ू लगात हे, खाली सिलेंडर ला रखत हवे। आज बुग्गी तक आगे पानी पीबा। हाँ, ये पानी पीत हूँ। हाँ, पानी पियत हे। डुब्बी डाल दी कहाँ पे? ये पापा, हमर पापा बाहरी बहरात हे। हाँ। जय जोहार कर बुग्गी। जय जोहार। लाइक सब्सक्राइब करहू का? हाँ, लाइक सब्सक्राइब करहू। देख कदे कर हे ते। तो संगवारी हो, एला पहले इसे लगा लेथन। अउ लगही का? अभी लग। तो संगवारी हो, ये लग गे। तो संगवारी हो, पहले पेचकस में टाइट कर लेथन। तो देखो संगवारी हो, हमन जो है ये तिल फिट कर लेन ना पापा, ये दे एमे लगा लेन। हाँ, एला बस वाल्व लगा के बचे। ले लगा, हाँ। तो संगवारी हो, हमर माँ एकदम ह नया गैस कुकर हे नहीं, ओकरे सेती ना एकदम भौकला गे हो एकदम। देख रही हूँ, वो भी। का करथे, ओकर माँ चार घूम रखे तो वो माँ भी अब एकर हे चूड़ी चाकी मन ल पहिनात हवे ना। अब फिट करना आती, ठीक ना? हाँ, ये फिट है। अभी करवा बर लगा लिया जाए, पहले लगा, पापा लगावत हे। ये बंद है ना? तो दे। है ना? वाह, कहाँ बंद हे गा? बंद हे, नीचे कर ना, नीचे कर, कहाँ बंद हे? तो देख, हमर दादा भी फिर हमर ला कर दे रहिथे। तो संगवारी, अब लग गे, लग गे बने? उठा के पटक के। हाँ, लग गे, लग गे कहा। देख ना का नीचे पूरा एकदम यहीं कर डरबे का। बोरिंग होय तो पूरा टोट डरबे। एती रहिसे, एती ले पाइप ला निकाले रहिसे, काला। चलो, चलो, सब झन भाग के रहा ऊपर, ऊपर रहा, ऊपर रहा, ऊपर। भागो, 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 चल भाग, भाग, भाग ऊपर। चलो ऊपर भाग के रहो हमन, ऊपर भाग के रहो हमन। जाने तो साफ हो जाते। अउ मामी सब्जी बनावत। तो संगवारी हो, देख हमर मामी भी का पसात हस ओ? ये रसर निकालत हों, अरे रसर, सब्जी के। मखना सब्जी के रसर निकालत हों कहाथे, देख। भाजी, भाजी। का भाजी हरे? हैं? कद्दू भाजी, मखना भाजी। ऐसे का? जल्दी बना, बने बनाबे। नहीं, मैं कुछ नहीं बनात हूँ, मोला मत खा। काबर नहीं बनात हस तब? मैं खड़े हों गा, खाए बर गा। अच्छा, अच्छा, खवैया रे। ये है, एकर इंतजार करत संगवारी, देखो मामी कब जल्दी से बनही तब खाऊं ना। हाँ। तो चलो, हाँ, अब चालू करके दिखात हूँ आप मन ला। तो संगवारी हो भी चालू करत देख के सब चालू गैस सिलेंडर ला। चालू करे हैं सब। उल्टा घुमा दे हे तो ओकर हे रंग। तो एक साथ ठीक है। ऐसे मुंह काटे तो धरे से के बाद बने होथे ना। बाहर निकाल थोड़ा सा। तो संगवारी हो, चालू करे बर एक झन इंजीनियर बुला हन दुरुग से। अब इंजीनियर कैसे दे देखबो अभी। Mission success. हाँ, वो तो हम यहाँ पे गैस नहीं है, वो चालू करो पास में। नहीं, सेव में लगा दो, पीछ के रहा दो। अभी तेरी टंकी सब है, टंकी अंदर डाल। हाँ, तो संगवारी हो, देखो जल गे, बिना लाइटर वाला हमर चूल्हा है। थोड़ा बंद कर दे, थोड़ा बंद कर दे, चालू। कुछ नहीं, टंकी तो बोलो हैप्पी बर्थडे। एमे नहीं आ। चालू कर, यही, यही, यही। देखो संगवारी हो, जल गे हमर चूल्हा है। अच्छा खासा। लगा देना। तो कैसे इंजीनियर साहब बने? बने हावे नहीं बतास नहीं। अरे अब थोड़ा है, अरे संगवारी हो, अभी चार्ज बोले नहीं है इंजीनियर, थोड़ा है गुंगी हो। कम कर दो। देख चालू हो गई। तो संगवारी हो, चालू भी हो गई, बिना लाइटर वाला हमर चूल्हा चालू हो गए। और माँ हम पानी रख दिस, का बनाबे, भात बनाबे? भात बनाहूँ अभी ओकर मन। सगा सोदर में भी सब आए हवे, सगा मन हते कर मन पर अभी भात बनाए। नहीं चलत। चलो तो देख, रखता है, एकदम लो कर दिस। बोलो बंद कर दे, आती हो बंद कर। बंद। देखो रे, छोटे हो। तो संगवारी हो, सब बढ़िया बने हो गए अब। अरे, करे, करे, चल देख के फिट कर। काम इसमें लाते हैं। तो संगवारी हो, माँ को ओकर एक्सपीरियंस पूछ, मतलब बोल, ठीक रहे। माँ, तो आप मन ला कैसे लागत बताओ, अपन आप मन के गैस चूल्हा मन एकदम नया वाला मस्त चालू हो गया था। हमला कैसनो लागे, हमला खाना बना से जरूरत। ऐसे का? खाना बन जाए बस। हाँ, सर। हमला सेकी नहीं मारना है। ऐसे का? एकदम देख ना, एक्स्ट्रा गोठिया था। तीन ठन में बनाबे तो टेक the वो जगह। वाह, का हो गे वो, एमन में बड़े बड़े रखबे, ओमेर में नान चिक छोटे से गंजी रखबे, कैसे? नान अतनी बड़ लौका है, लोटा ल डाल देबो का चाय बनाए बर, चाय शक्कर ला डाल देबो। तो संगवारी, हमर माँ जो है बहुत भाव खात हवे, बेकार चूल्हा, नया चूल्हा चालू हो गया था, भाव बढ़ गया का, कैसे वो? के किलो के? माचिस की बचत हो रही का? मामी के साग भून के खर खर। कैसे खरखरात हो? कोरोना वायरस हो गए संगवारी, सबो झन ले हाथ। बहुत रे, बहुत रे। सेंट नहीं पहुंचिस का वो? आई, चल देख, देख। हाँ, एक नंबर है नहीं। बनाए नहीं आता, सब्जी में स्वाद नहीं, तीसरा का तो ओकरे से ज्यादा खरखरात है। खरखरा गया था। हाँ। संगवारी जी, देखो, हमर मामी को कर देख, हालत खराब हो गई, सब्जी बनात बनात हालत खराब हो गई, ओकर माथ डहले पसीना बहात पीछे। दिखाओ, मम्मा देखियो, देखो संगवारी, देख, कैसन हाथ पसीना चुचाल धली से। पंखा लगा दे, भांजा रांधत रांधत बने। हाँ, हाँ। चल वो निकाल, कूलर ला निकाल ना वो। ए तोर मामी। ये खांसा तो हांसा दोनों का रखा है। जबरन खांसा तो बस। नहीं खरखरात हे, देख। मोला नहीं खरखरात हे। मोला नहीं खरखरात हे। तो नहीं खरखरावे नहीं। बोला कैसे हाव, हमन अलका के खा ना। नहीं खरखरात हे। त संगवारी हो, उम्मीद करत हूँ आप सब झन ला वीडियो अच्छा लगिस होही, बढ़िया लगिस होही, अउ आप मन सीखे हो कि आप मन भी गैस चूल्हा जो कैसे फिट कर सकते हो, है नी। अउ मामी मन के भी अगर एंटरटेन थोड़ा अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक कर देना, वीडियो लाइक कर। हाँ। कर ना, वीडियो लाइक कर दे। अब फटाफट फोड़ दे। हाँ। हाँ, फटाफट फोड़ दे, कैसे कही दे गुब्बी। हाँ। तो बोल तो दे। संगवारी हो, वीडियो पसंद आइस तो वीडियो ला लाइक कर दू और चैनल ला सब्सक्राइब कर दू और बेल आइकन ला भी जरूर दबा दू। तो चलो मिलथन अब एक और नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़। अरे तो टेढ़े टेढ़े। दू झन खटिया।